किया रे आइला केले घूमे गाइम ना रुआ गा दनी लेकिन मिजाज अपन रखता नहीं। आर दुनिया के मेला रे देखला माया के बाजार। लेकिन एगो मुखड़ा एगो अंतरा से सेवा अगला गीत किया रे झरेला से झरेला मलिकारी पंडाल लागल बा 4 घंटा बाद ही खुल जाई। जैसे ही प्रोग्राम खत्म टेंट खुलना स्टार्ट। दुनिया में सबके एगो आयु निश्चित भइल बा 60 बरिस हो जाई 70 बरिस हो जाई तरौरा धरती छोड़ के जाही के बा। हई बोल बरत त ओकरा बुताए के बा जे एक दिन फरल बा ओकरा झर जाए के बा। लइका कहता कि यार झरेला से झरेला लास्ट का मतलब भोलू भैया तनी मिजाज में बजाइए कि यार झरेला से झरेला जे झरेला बुताला। आदरणीय जियालाल ठाकुर जी कि यार झरेला से झरेला रे झरेला परेला बुता बुताला। अच्छा करे के कोशिश में होला गलती होला मैं मानता हूँ कि मुझसे गलती हुआ मैं एक्सेप्ट करता हूँ और खुलेआम मंच से करता हूँ। कोई कलाकार ऐसा नहीं करता होगा जिसे प्यार भी करता हूँ बड़ी शिद्दत से करता हूँ कि यार झरेला से झरेला जे परेला बुताला। ई धर्मशाला दुनिया ई दुनिया एगो धर्मशाला बा त एगो आवेला एगो जाला। दुनिया एगो आवेला एगो जाला। झरेला से झरेला झरेला से झरेला परेला बुताला धर्मशाला दुनिया एगो आवेला। आगे बात घमंड मत कीजिएगा मेरे सरकार। जितना भी पैसा होगा गाड़ी होगा बंगला होगा टोपी होगा कुर्ता होगा गमछा होगा इसका घमंड नहीं करना है और नहीं किसी का उपहार उड़ाना है। ये धरती एक दिन आपका परीक्षा जरूर लेगी सबका लिया गया है तो हम किस गली के समझते वाले रावण ले माइक मिलल बा त घमंड मत कर के हम एगो एमके मस्ताना है। हई मिलल बा त मत समझ के हम एगो पल्लू सिंह गवैया है। जावे जावे दुनिया अगर बा एक पड़ल बा वीर ई प्रमाण बा। सिकंदर से एक दिन पूछल गई बाबा एगो साधु बाबा पूछले सिकंदर जिधर जाता था उधर पीछे घोक होता था वो चीज के ही आता था। तो एक बाबा कहले एकरे में से एगो बाबा कहले कि अब तो हमार उम्र हो गई बा बबुआ हम जाता नहीं देखा हमारा हई कुर्ता फाटल बा जाते तो कुछ भारी सामान हम नहीं दे एगो हई सुई लेना बचावा ले आइए ऊपर जब से आइबे तो सिकंदर कहलक के हैं मैं पूरा दुनिया पे राज किया बाबा आप एक क्या छोटी सी बात बोलते हैं।
आज तक कुछ कोई लेके गइल बा कि हम सुई लेके जाई हमरा मुंह समझता नहीं रहुआ। तो बाबा जवाब दिले सरल स्वभाव से कि बचवा त काहे अपना मुड़ी काटत तारे जब कुछ लेके जाइबे ना करबे। एगो ताली चाहिए अगर ई ज्ञान अच्छा मिलल हो के रहुरा। धर्मशाला दुनिया लइका कहता रावण लेखा ज्ञानी दुर्योधन अभिमानी कर जय संसानी औरी बाली जसदानी। रावण लेखा ज्ञानी दुर्योधन अभिमानी कर लेखा दानी औरी बाली लेखा सानी। गलती करबो मलिकार तो हई तो दीघा घाट जाके जर जाई, हई तो पुनपुन घाट पे जर जाई, हई फतुहा घाटे पटना गुलबी घाटे जाके हई जर जाई। लेकिन जे हई बोलता एकर खरा कसौटी ऊपर बा। जतना पुन कइले होइबो जतना पाप कइले होइबो अतना न रगड़ाइबो कि एकदम मिजाज टाइट हो जाई ऊपर। मोला पलात जे करो मोला पलात जे करो तेरे में बुराला